नमस्कार दोस्तों, हमारे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। पेश है आज एक मारवाड़ी कहानी, म्हारी बाखळ रो नींबड़ो, जिणरा कहानीकार है डॉक्टर प्रोफेसर पांचाराम चौधरी। म्हारा दादोसा गांव रा डाकण अर जटियात रा घणा नामी चौधरी होया करता हा। चावी ने ठावी ढाणी अर ऊपर सूं राबड़ी री पाऊ होवण सूं म्हारी ढाणी गांव रो मोड़ गिणीजती ही। ढाणी में पूरा 12 कबाड़े सूं बण्योड़ा खोड़ रा झूंपड़ा, आठ हाथ रा किणारा अर मोटो धमताळ गोबर रो आंगणो। खवाखच ऊंची ऊंची भींतां, धौळ अर रिमझी रा मांडणा अर उणसूं आगे चांदी जैड़ी चमकती रेत सूं भर्योड़ी बाखळ ने पाइयां री ताळ सेक वाड़। ऊपर सूं देखण में आ ढाणी तारां रो झूलरो लागती ही। इणीज बाखळ में हो तीन पीढ़ी पैलां रो लगायोड़ो मोटो बिरख नींब रो पेड़। म्हारी दादी सा बतावता रैवता हा के ओ नींबड़ो पड़दादा रे हाथ री सैनाणी है। मिनख गया परा, पण वांरे हाथ री निसाणी आज भी आपरे सामे है। इण नींबड़े रा डाळा लांबी लांबी बां तांई फैल्योड़ा हा, जड़ां पियाळ तक पूग्योड़ी ही अर ऊनाळे री रुत में इणरे नीचे कम सूं कम 10 घुख भेळिया माचा ठमठोर ढळ जावता। देखण में नींब पूरो पाको खोखिंदर लखावतो, पण छियां इतरी गहरी के जिणरे आगे आज रा पंखा ने कूलर भी झक मारे। इण नींब रे पैठ रे चारों ओर म्हारी पड़दादी रे हाथ रो घाल्योड़ो गोबर रो ओटो, जिण पर बैठने म्हारा दादोसा म्हाने ज्ञान री गुरबत अर कदेई कदेई घूमर रासा सुणावता रैवता। ऊनाळे में मिनख तो इणरे हेठे बैठने आपरो जीव सोरो करता ही हा, पण घेटिया, बकरिया, टोगड़िया अर पाड़िया भी एक कानी आपरा जीव लियोड़ा ठाडी छियां में बैठा रैवता। मिनखां अर पशुओं टाळ इण नींबड़े रे माथे भांत भांत रा पंखेरू भी आपो आपरे आळा में बैठा रैवता। न्यारे न्यारे डाळां माथे पंखियां रा अलेखूं आळा हा। आळा में बे ईंडा देवता, आपरे बच्चियां ने पाळता अर आपरी जूण पूरी करता। इणीज नींबड़े रे चार डाळां रे में पाणी रा छींका भर्योड़ा हमेशा लटकता रैवता। होला, लेला, काबरा, पींचा, कबूड़ा, कागला अर भांत भांत रा पंखेरू आपरी प्यास इण छींकों में भर्योड़े पाणी सूं बुझावता। जेठ ने वैसाख री तपती लुआं में म्हारी 9 हाथ री अर 13 बातां री मोटोड़ी कुड़ाळ ठाली ही पड़ी रणकारा करती। सगळा घरआळा अर हथाई रा कोडीला पाड़ोसी इण नींब रे हेठे इज कचेड़ी जमावड़ा लाधता। जेठ वैसाख री गर्मी में नींबड़े री छियां री ठंडक रे लालच में म्हारे एवाड़े बंध्योड़ो लिकणी रो काळियो कुत्तो भी कई बार सांकळ तोड़ाय ने इण नींब रे ओटे कने खोद्योड़ी घुरक में आय पूगतो। म्हे कई बार टाबर भेळा होयोड़ा इण नींबड़े री ठंडी छियां में कै तो नार बकरी, चरभर, 16 सेरी रमता रैवता, कै नींबड़े रे ऊपर डाळे डाळे लुक मीचणी खेलता। निबोळियों री रुत में तो ओ नींबड़ो टाबरां सूं इयां भरीज जावतो जाणे गुळ माथे माखियां बैठी है। एक बार इणीज नींबड़े री निबोळियां लेती आथूणे डाळे सूं म्हारे पाड़ोसी रावते नाई री बेटी कलूड़ी नीची पड़गी, जाणे खेरड़ी सूं खोखो खिर्यो। उणरे जीवणे हाथ में जरक आई अर गळे री हाडी जोखमीजगी। म्हारा जीसा चढ़ा रा हा, बां उणरे गळे री हाडी चढ़ाय दीनी। जीसा कलूड़ी ने लेर घरां पुगाई। रावतो नाई आपरी बेटी ने देखी अर नींबड़े सूं नीचे पड़ने री ठा पड़तां ही गुस्से सूं रातो लाल होग्यो। म्हारा जीसा तो बठे ही कलूड़ी रे पाटा पूळी रो काम में लाग गया। रावते नाई आव देख्यो न ताव, काठी आपरे हाथ में सींधण तबर उठावता थका म्हारी ढाणी सामे खड़क गयो। मन में गुणका करतो के आज मैं इण बडाळे नीमड़े रो पाप काट देसूं, जिके दुश्मी म्हारी लाडली बेटी ने जख्मी कर दीनी है। अकल रो तोटायत ओ रावतो आय पूगो नीम रे पेड़ कने अर आथूणी जड़ ने घाव घाल्यो। ठेको सुणने झलको बीच में छोड़ने म्हारा दादीसा आया अर बोल्या, अरे रावता, ओ के करे है? गजब कर दीना, नीम री जड़ ने टीचो लगाय दीनो। नीम नारायण री देही हुवे है, ओ म्हारी पीढ़ियां रो रूंख कांई हालत में नी काटण दूं। रावते रा हाथ तो रुक गया, पण आंख्यां गुस्से में राती लाल, जाणे दोनां में ही भैरू जगे। बो बोल्यो, वडी, मेरी छोरी मर जावती इण नीमड़े रे कारण सूं। ओ डाकी भळे ही कोई टाबर मारसी। म्हारी दादीसा बोल्या, देख रावता, नीमड़ो म्हारे घर रो डागदार है, जे तू इणने काट देसी तो मैं छोरी मालूड़ी अर धापूड़ी रे माथे री जुआं मारण सारू निंबोली रो तेल कठे सूं लाऊंला? नीमड़े रे पानां रे बिना म्हारा धाबळा, कांबळा, पट्टू, लूंकार, बरड़ी अर कोट सारा ऊनी गाबा लेवा ने किणारियां कतर लेसी? किणारा भर्योड़ी बाजरी नीम रे पत्ता बिना इली गिर जावसी। रावता, तू पातर गयो, लारली साल इणीज कलूड़ी रे शरीर रा सारा दुखणिया इण नीमड़े रा छोडा वाट ने लगावण सूं ही ठीक होया हा। ताजाळे भैरिये री डील री खाज नीमड़े रा पान उकाळने उण पाणी सूं झूलण सूं ही मिटी ही। आज देख, 70 साल री उम्र में भी मेरा ए दांत नीमड़े रे दांतण रे कारण स्यूं दाड़म ज्यूं चमके है, अर 3 दिन री ठाडी रोटी भी उगाळ ले है। इणरी मिमझर रो काजळ बैन बेट्यां अर बुआरियां रे नैणां री शोभा है। सबसूं वत्ती इणरी ठाडी छियां जठे तन ने आराम देवे, बठे ही मीठी मीठी निबोलियां हाकर रा भोळा भांगे। म्हारी बाखळ रो मोड़ ओ नीमड़ो म्हारे बीज री बाजरी अर मोत्यां रा आखा सूं भी बत्तो है। म्हारे जीवता थकां रावता ओ नीमड़ो नी कट सके, मरणो कबूल है, पण मैं थने ओ नीमड़ो नी काटण देऊं। म्हारी दादीसा री इतरी बातां सुणने नाईजी ढीला पड़ गया। कैवण लागा, मेरी छोरी रे कजी लागगी, बीरो अब के होसी? दादीसा बीने कह्यो के बीरी भागोड़ी हाडी तो चढ़ाय दीनी है, अब तू पाटा पूळी टेमसर बंधवा अर उणने मैदा लकड़ी अर देसी खांड फूलर की घोनी रे दूध में मिलाय अर पिला। बाळो हाड है, बेगो ही ठीक हो जावसी। इतरो सुणता ही रावते री आंख्यां गुदी लारा सूं लिलाड़ में आयगी अर कैवण लागगो, लारली साल म्हारे भी वराळू ताव इणीज नीम रा पान घोट घोट अर पीण सूं ही पिंड छोड़्यो हो। अब म्हारे समझ में आयगी के कल्लूड़ी रे जोखमीजण में नीमड़े रो कोई दोष कोयनी। ओ तो आपां रे घण कामेतो अर मानेतो है। इण भांत नीमड़े री एक घाटी टळगी। ओ नीमड़ो म्हारी गांव री लोक संस्कृति रो भी फूटरो चितराम है। सिंवरात अर सावणियों री तीज माथे तीन-चार बरतां रा हींडा न्यारे न्यारे डाळां माथे लाग जावता। अगूणे डाळे माथे बरत रो डोलर हींडो हर साल मांडी जावतो। म्हारे परवार अर पाड़ोस री छोरियां ने लुगायां हींडो हींडण सारू जद भेळी होवती तो यूं लागतो के अठे कोई मेळो भरीजोड़ो है। रंग रंगीला ओरणा, मेहंदी सूं भर्योड़ा हाथ, बरत री लांबी तणियां में झूलता हींडोळा अर पाडोळा रा लोकगीत बाखळ री माटी रे कण कण ने हंसावता रेवता। तीजणियां हींडो हींड अर अठेईज बेपारा करती ने हथायां गुरावती। घणो नेह, घणी मरजाद, मोकळी अपणायत, दिलां में पवित्र भाव अर सागेड़ो भाईचारो। आज बा बातां ने चितरावां जद हिये में घणो आलोच हुवे। आपणी बे परंपरावां ठा नी कठे ही जाती रही, बाने कुण सी डाकण खायगी। आज जमाने रे बदलाव रो चितराम आंख्यां रे सामी है। पण इतरी सगळी बातां रो साखीदार ओ नीमड़ो आषाढ़ रे दिनां में मिमझर री परभळ सूं म्हारी ढाणी इयां भर देवतो ज्यों के गूगळ अर लोबाणी धूप रो छिड़काव कियोड़ो है। कई बार ढाणी री बवारियां म्हारी दादी हंसा सूं कैवती के मां, नीमड़े रा पान अर गुठलियां बोर बोर मैं तो थकगी, कोई उपाय काढो। पण नीम निरखण री नेमी दादीसा बाने यूं समझावती के धोवे ज्यांरा ऊजळा, बोर्यां झाड़्या साफ, नीम नारायण देव है, सगळा ही गुनाह माफ। ओटे सूं ऊपर उठ्योड़ी इण नीम री जड़ां कुआड़ी पावड़ा जई, चौकनी रा डांडा अर माचा री इयां ऊभळा री लकड़ियां ने तपाय अर बळ काढण सारू आखेटे रो काम करती। सावण बीत्या पछे इकोळिया अर बेवटा हळ इणीज नीम रे डाळां में हैंगर ज्यूं लटकता रैवता। नीमड़े रो बेड़ो तो बेरी रे संझ सांता सारू पार्किंग स्थल बण्योड़ो रैवतो। पतझड़ सूं पैला नीम सूं सूत्योड़ा पत्ता तेल की सांड अर भूरिये माणकिये ऊंट रो मनपसंद नीरो बण जावतो। इण भांत कई काज अर अरमानां रो आधार म्हारी बाखळ रो ओ नीमड़ो म्हारे खानदान री कई पीढ़ियां ने आवता अर जावता देख चुको हो। म्हारी दादी अर दादोसा दोनूं ही स्वर्ग सिधारण सूं पैली जळजळी आंख्यां रे साथे पूरे परिवार ने इण नीम री भळावण देने गया हा। माईतां रे देखादेख ओ नीमड़ो पूरे परिवार ने घणो चोखो लागतो। ओ ढाणी रो रूपक, इणसूं बाखळ ओपती अर फाबती। घर रे रुखाळे री दाईं बाखळ में ऊभोड़ो ओ नीमड़ो दूर सूं ही म्हारी ढाणी ओळखाय देवतो। मरुधर मारवाड़ री वेकळू माटी में मुळकते मिनखां रो मोवणो ओ दरखत घणो रूपाळो, हेताळो अर ओखदगारो हो। पण बगत री फेट बुरी हुवे है। एक दिन उतरते जेठ महीने आथण री दिखणाद सूं जोरदार काळी पीळी आंधी रे साथे तूफान आयो। घरआळा सगळा ही आपो आपरे झूंपड़ा में बड़ गया। मैं भी भायां अर काका रे साथे गुडाळ पकड़ी। रात भर पाणी रे साथे वायरे रा सुंसाड़ा बाजता रैया। वायरे रा झपीड़ धरती माथे ऊभोड़ा दरखतां ने झकझोर नाख्या। अंधेर घुप रात में म्हने म्हारो नीमड़ो घणो चीत हो, पण करण ने चिंता रे टाळ कीं नी हो। पोटां पोटां मेह पड़े हो अर सगळा ताडा नाडा भर नाख्या। आधीक रात सूं पछे जोर सूं बरड़ाटो बोल्यो अर नीम राजा आय धरती सूं भेळा होया। नीम रा तो पड़ता ही पीळा हाथ परमे दियाळी। घरवाळा सगळा ही सोच्यो के ओ तो ढाणी आगलो खोखरियो खेरड़ो पड़्यो वेला, पण म्हारे मन में खटको बैठ गयो। तूफान ठंभणे रे बाद सांकळे सबसे पैला जाय अर देख्यो तो दिल री आशंका निजरां सामे आयगी। गोबर रो ओटो लीर चीर होयग्यो, जड़ां ऊपर अर डाळां नीचे। ढाणी री सगळी बाखळ ढकीजगी। सगळा घरआळा जमी माथे लांबे होयोड़े नीमड़े रे ओळा दोळा जळजळी आंख्यां रे साथे उदास होयोड़ा ऊभा हा। म्हारो भी मन काचो पड़ग्यो। दिन चढ़ते चढ़ते तो पाड़ोसी भी पूगग्या। सगळा ही लोग नीम सूं पूरा होवण आळा आपो आपरा मतलब गिणावण लागा। म्हारी तेल की सांड आयने नीमड़े रे माथे पड़गी। आंख्यां सूं पाणी री लड़ां छूटगी। काळियो कुत्तो कूकण लागो। पंखेरू घणा दुखी होया अर टोगड़िया पाड़िया चारो छोड़ दीनो। सब जीव दुखी हा। बाखळ बिरंगी ने आंगणियो अडोळो होयग्यो। म्हारा काकोसा कैवण लाग्या, अब ओ घाटो कीकर भरसी? मैं बाने कह्यो के दुनिया में हरेक चीज ने एक न एक दिन जाणो ही पड़े है। आपणा वडेरा कठे है? जाणो परगत रो नेम है। उग्या सोई आथमे, जलमे सो मर जाय। लावो थाणो नीम रो, दूजो देवां लगाय। उग्या सोई आथमे, जलमे सो मर जाय। लावो थाणो नीम रो, दूजो देवां लगाय। धन्यवाद। प्रस्तुतिकार कहानीकार प्रोफेसर पांचाराम चौधरी। बहुत बहुत धन्यवाद।